कि अगर घर में पति जो समझदार हो तो मकान जल्दी बन जाता है अगर पत्नी भी समझदार हो तो ये मकान घर बन जाता है क्या बात? अगर दोनों समझदार हो तो ये घर मंदिर बन जाता है साथ में बच्चे भी हो और बच्चे समझदार हो तो ये घर स्वर्ग बन जाता है और साथ में दादा दादी नाना नानी भी हो तो ये घर स्वर्ग से सुंदर बन जाता है क्या बात आ बात की बहुत गमी तो मैंने थे लाऊ कौ बहुत सारू कर मैं स्वीकार करता हूँ दोस्त मैं स्वीकार करता हूँ कि मेरी रफ्तार कब हो गई है लेकिन रुका नहीं हूँ मैं क्या बात? कंधे पे बोझ बढ़ गया है पर झुका नहीं हूँ मैं बस ऐसे ही चलता रहूँगा चलता रहूँगा चलता रहूँगा क्योंकि हंसना और हंसाना ये कोशिश है मेरी hmm. हर कोई खुश रहे ये चाहत है मेरी मुझे कोई याद करे या ना करे हर अपने को याद करने की आदत है मेरी wow. आमिर दोस्तों मित्रों हमेशा रंग मारे जो रंगीन ही जो રંગાયેલા રહેજો પણ રંગ બદલનારાઓથી દૂર રહેજો એક વાત કહેવા ગમે છે કે તમે પંચોતેર વર્ષના હો ને પંચોતેર લાખ કમાયા કે પંચોતેર કરોડ કમાયા તો એ તમારી અમીરી નથી પણ પંચોતેર વર્ષે લાકડીના ટેકા વગર બે ત્રણ કિલોમીટર ચાલી શકો તો એ તમારી સાચી અમીરી છે વાહ મને કહે છે બધા મારી પત્ની મારા મિત્રો મારા શુભેચ્છકો મારા બાળકો બસ કરો હવે બહુ થયું બહુ દોડધામ થઈ ગઈ હવે નવસ્યા નવ્યાસી વર્ષના થયા હવે શાંતિથી ઘરમાં બેસો શું લઈને આવ્યા અને શું લઈને જવાના કે આટલી દોડધામ કરો છો ત્યારે હું એ લોકોને ખાસ કહું છું કે હું એક દિલ લઈને આવ્યો છું ને હજારો દિલમાં સમાઈને જવાનો છું વાહ कारण के जीवन मंच पर मारे एवं रोल करी जवुन है कि छे मारे वंश मोर ली जवुन हाँ बस आमारो चल खेलते रहो जीते रहो जीतते रहो और भारत का नाम बढ़ाते रहो ये जिंदगी रंगमंच है दोस्तों यहाँ सबको नाटक करना पड़ता है यहाँ माचिस की जरूरत नहीं रहती यहाँ आदमी आदमी से जलता है इसीलिए मैं कहता हूँ ये जलना जलाना छोड़ो और हंसते रहो गाते रहो गुनगुनाते रहो जिससे लोगों को पता न चले कि आप शादीशुदा हो <laughs>